के कोयलिया बादल बरखा छा गइल बोलता बोल बम चला ना देव घर सावन महीना आ गइल अम्मा के डाली पर कोह के कोयलिया बादल बरखा छा गइल बोलता बोल बम चला ना देव घर सावन महीना आ गइल सावन महीना आ गइल आते जाते बोल बम के मेले में कितने भक्त आते हैं सुइया पहाड़ पर चलने से नहीं घबराते हैं। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। आते जाते बोल बम के मेले में कितने भक्त आते हैं सुइया पहाड़ पर चलने से नहीं घबराते हैं। बाबा के भक्ति में इतना बड़ा शक्ति है आहे से चले संसार बोलता बोल बम चला ना देव घर सावन महीना आ गइल अम्मा के डाली पर कोह के कोयलिया बादल बरखा छा गइल बोलता बोल बम चला ना देव घर सावन महीना आ गइल। सावन के पावन होला सोमारी जलधार चलल पुजारी सुल्तानगंज से कमर उठाई के देखा चलल बाबा के दुआरे। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। सावन के पावन होला सोमारी जलधार चलल पुजारी सुल्तानगंज से कमर उठाई के देखा चलल बाबा के दुआरे। बोल बम के नारा गुंजे जग सारा कहे छे सूरज सूर्या बोलता बोल बम चला ना देव घर सावन महीना आ गइल अम्मा के डाली पर कोह के कोयलिया बादल बरखा छा गइल बोलता बोल बम चला ना देव घर सावन महीना आ गइल सावन महीना आ गइल। रिकॉर्डिंग बाय रिया स्टूडियो खगड़िया भदास।